बुझता लोग बिया होते देखो तबता लोगों ने से ससुरारी के केंगा रास्ता बा का भैया कावना गली से कटनी हंस आ तो फलाना मोड़ से कि बबे मोड़ से कट गइल हो आ बैदापुर में आ गइल हो कैसे कहे के बा कैसे कहे के बा तो बेटा मन मौजी पतो मन माने रुआता रे माईया बापए राम ए बेटा मन मौजी पतो मन माने रुआता रे माईया बापए राम और कैसे कहे के बा क्या कहे के बा देख ली अब बेटा बाजे जाके बसेला ससुरारी में धन भइल बाली नारी ए नाम ए बेटा बाजे जाके बसेला ससुरारी में धन भइल बाली नारी ए नाम ए बबुआ हई देख ली जहिया से बियाह भइल बा माई को हतरी कि ए बबुआ तनी खाना खा लो बबुआ के कुछ ठीक नहीं खेलागत भैया दुनियादारी बात बा अरे निको नहीं लागत घरवा के खाना जाके खाला सर बनाए राम नहीं लागेला घरवा के खाना जाके खाला ससुरारी निको नहीं लागेला घरवा के खाना जाके खाला सरुआ नाए राम लागेला घरवा के खाना माई बाप के चौरनिया में चारों धाम बा माई बाप के चौरनिया में चारों धाम बा बाकी माई बाप यहाँ रोता बबुआ सास के गोर धके एकदम बबुआ लोग जाके पलट जाता आई हम माई बाप चिल्लाता बबुआ एक लोटा पानी दो लेकिन बेटा सुनत नहीं खन कि हमर माई का कहतरी सुनत नहीं खन कहतरा कि हई बुढ़वा का चिल्लाता हई बुढ़वा बुढ़िया के इहे काम बा कि दिन भर चिल्लात रहेलन सन आ देखी वहाँ जाके माई बाप जौन हती चुक से पोस पाल के इतना सियान कर दिल ओ माई बाप के कोनो कदर नहीं खे आ देखी ससुराल में जाके कितना बबुआ बड़का बनत रह और कैसे कहे के बा बेटा हमारा मौजी पतो हमारा माने रोता रे माईया बापए राम बेटा हमारा
सब धन